by Shankar Singh। कादोनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। हे देवर जी देखी ना कादोनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली भैंस दुही त सेंटाइडर लदाते दुही बिना दाबी लदाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई जो भी धराई तबे लागे दादा वो सब पीटोन में धइले बा। इसी सितम सभा का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सभा का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। कोइले बातों ई त नदिया के बेटा हमके मरद से मिले न देता। हे देवरू हमके मरद से मिले न देता। एकरा के तू डाला ही गाड़ी भौजी तोहरे खाती बोल बही ना बेमारी भौजी। एक बार आउ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहो सरकार का निर्देश का पालन करो दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सटे न देता के हो के लगे सबके जहु आइले बा। इसी सितम सभा का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सभा का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। सैया पवन से मिलती मान करे मोरा इहे बनल बाटे रोड़ा। ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हमकोरा भौजी। लास्ट एक बार और लगाओ तो। উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে নিজেকে সাফ রাখুন এইখানে বিনা কাম के ना আসবো নাই তো পুলিশ ধাসবো থথুন মত না তো উঠালে দাই। एही